नगरीय चुनाव के सेती राज्य म परिसीमन अउ आरक्षण के काम ल निर्धारित समय के भीतर पूरा करे बर निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह दिन निर्देश। छत्तीसगढ़ के राज्य निर्वाचन आयोग डहार ले स्थानीय निकाय के चुनाव के तैयारी शुरू कर दे गे हे। ये संबंध में आज नवा रायपुर स्थित आयोग के कार्यालय में एक अहम बैठक संपन्न होइस। एमा राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह किहिन कि सामान्य प्रशासन विभाग अउ नगरीय प्रशासन विभाग के सचिव के समेत संबंधित अधिकारी मन ला राज्य के परिसीमन और आरक्षण के बारे में जो भी काम लंबित हे, ओला निर्धारित समय सीमा के भीतर पूरा कर लेना चाही। आयोग डहार ले ये जम्मो काम के मूल्यांकन करे जाही, ओखर बाद ही स्थानीय निकाय और पंचायत के चुनाव के तैयारी शुरू करे जाही। राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह किहिन कि परिसीमन और आरक्षण के काम में जो कुछ भी लंबित दावा आपत्ति हे, ओखर निराकरण और समाधान भी समय पर करे जाए, जेखर से परिसीमन के काम निर्बाध गति से पूरा हो सके। ये बैठक में जिला स्तर के निर्वाचन कार्यालय से संबंधित अधिकारी मन भी शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।